आह चल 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 बिहुआ गुरु बाबा ना जा बाहे जाई बई जई बैसाखी है गुरु बाबा के नजदीक जी। ये कथा पर थपियाई दिया हुआ। थापने हई तो सरवाए धापियाई। केसर धापा गुरु बाबा के नजदीक जी। राजा रानी। हाँ गुरु बाबा। दूर से बात करो। कोरिया बीमारी लसेंग बड़ा खराब हैया। लसेंग बीमारी है छे राजा रानी। गुरु बाबा, दूर से जवाब करा। गुरु बाबा, हाँ राजा। एकदम दूर से जवाब करबे। गुरु बाबा, अपने लिए कोढ़िया छिए, लेकिन हमरा दुनू जीव के लिए अमृत छिए। ए राजा रानी, कोरिया बीमारी किया शरीर में आए लगा रहलो रानी। गुरु बाबा, ऐ सुंदर सा शरीर खिने आँख नहीं करो। ऐ कोहिया खातिर 12 बरस से तपस्या के लिए गुरु बाबा कि कहिया गुरु बाबा हमरा दरवाजा आते आए अपने लिए आए गोरा आह तो तोरो गुरु बाबा गोरा। गुरु बाबा। हाँ राजा रानी। अपने कुर्सी पर आराम करियो, हम चरण पकड़ लीजिए। ठीक चाहिए रानी। स्वामी जी। हाँ रानी जी। गुरु बाबा के चरण पखार के चंदा अमृत ला लेबे, तब गुरु बाबा का सेवा सत्कार करबे। जल्दी से ना गुरु बाबा के चरना अमृत बता लिए रानी जी। आह चरना पाखारा वही बिया हुआ, गुरु बाबा के आजूर नियामा। ले बैसामी है चरना है या अमरी करी। ए चरना पा हरियई बिया हुआ, गुरु बाबा के आजूर दीनामा। ले बैसामी है चरना या अमरी करी। आई चरना पर खर के बिया हुआ, चरना हमारी त ले लियई। ले लिए सामी है चरना हैया अमरी जी। गुरु बाबा। हाँ रे राजा रानी है। आइए, आप हैं ऋतिक राज अमरेश यादव, घर बिरगांव निवासी। इन्होंने भगवान के दरबार में शानदार 21 रुपए से नवाजे हैं। जय हो नानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आह दान करबा त कर ले हो, हो, हो। दान करबा त कर ले जवनिया में। आह दान करबा त कर ले जवनिया में। ए, नहीं त चल गुरु बाबा अपने चलियो रंगमहल लाली सेज पलंग पर आराम करबे, हम दोनों जी मिल के अहाँ के सेवा सत्कार करब। राजा।